सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून रियाज़ी यूनिट 9 सबक 11 मश्क 9 एक्सरसाइज 9 ॾोहिटनि ऐं ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन महिल ताईं असां 8हें नाए बाब में अलजबरा जे बारे में काफ़ी मालूमात हासिल करे चुका आहियूं। हाणे अचो त नाए बाब जी आख़िरी मश्क यानी मश्क 9 करे ऐं असां ॾिसूं त असां केतिरी महारत हासिल करे चुका आहियूं अलजबरा में। क्वेश्चन 1 राइट द अलजेब्रिक एक्सप्रेशंस ऑफ द फॉलोइंग। हिते बयान न लहन लफ़्ज़ी बयान आहिनि जिन खे असांखे अलजेब्रिक एक्सप्रेशन जी सूरत में लिखिणो आहे। उन लाइ असांखे ख़बर आहे त असां पढ़ंदा वेंदा आहियूं ऐं कंदा वेंदा आहियूं। सो मिसाल तौरु असां कयूं था हाणे सवाल नंबर ॿियो। इन में चए थो त अ नंबर लेस देन 7। अ नंबर यानी असांखे ख़बर आहे त नंबर के जेको आहे उहो को बि थी सघे थो, उहो थींदो एक्स लेस देन 7, 7 खां घटि आहे। इहो असां लिखी छॾियो। हाणे असां हिकिड़ो ॿियो कयूं था असां नंबर 6। उन में चए थो त अ प्रोडक्ट ऑफ अ वेरिएबल एक्स विथ इटसेल्फ, यानी एक्स जो पंहिंजो पाण सां ज़रब। सो एक्स खे पंहिंजो पाण सां जॾहिं ज़रब कंदासीं त उहो असांजो थींदो एक्स, उनखे पंहिंजो पाण सां ज़रब कयो एक्स, उनखे असां एक्स स्क्वायर बि लिखी सघूं था। सो अहिड़े तरह सां ॿिया सुवाल बि हल करे वेंदासीं। क्वेश्चन 2 राइट एन इक्वेशन फॉर ईच ऑफ द फॉलोइंग। हिते असांखे बयान ॾिनल आहिनि, हुन मां असांखे इक्वेशन ठाहिणी आहे। सो हुन में असां 2 सुवाल सिर्फ़ु कंदासीं, ॿिया तव्हां पाण करे सघो था, तमामु आसान आहे। पहिरीं असां कयूं था सवाल नंबर ॿियो। थ्राइस अ नंबर y इंक्रीज़ड बाय 5 इज़ 17। हाणे असांखे ख़बर आहे त हिन में हीअ असांखे ॾिसणो हूंदो आहे, कीवर्ड इज़ आहे। सो असांखे लेफ्ट साइड ऐं राइट साइड असांखे ख़बर पइजी वई हिन जी। हाणे असां हिनखे सिर्फ़ु एक्सप्रेशंस में लिखंदासीं। हाणे थ्राइस मतिलबु 3, नंबर y इंक्रीज़ मतिलबु प्लस बाय 5 इज़ यानी इज़ इक्वल टू 17। इहो असांजो थी वियो। उन खां पोइ असां हाणे कंदासीं सवाल नंबर 5। 5 में आहे सम ऑफ 2 कंज़िक्यूटिव इवन नंबर्स। इवन नंबर असांखे ख़बर आहे त ॿधी अदद हूंदा आहिनि ऐं कंज़िक्यूटिव जो मतिलबु लाॻीता। हाणे लाॻीता ॿधी अदद कीअं थींदा, जीअं 2 आहे त उन खां पोइ 4 लाॻीतो थींदो, 4 खां पोइ 6 लाॻीतो थींदो, हीअ लाॻीता आहिनि, हीअ लाॻीता आहिनि, उन खां पोइ 8 ही लाॻीता आहिनि। हाणे असां ॾिसंदासीं त जेके कंज़िक्यूटिव इवन नंबर्स आहिनि यानी लाॻीता ॿधी अदद आहिनि, उन्हनि में तफ़ावत केतिरो आहे। तफ़ावत उन्हनि ॿिन्ही में, हिते 2 जो हूंदो, हिननि ॿिन्ही में 2 जो हूंदो, हिननि ॿिन्ही में 2 जो हूंदो। सो कंज़िक्यूटिव इवन नंबर्स जेको आहे उन में 2 जो तफ़ावत हूंदो आहे, यानी अॻियो नंबर पोएं खां 2 वधीक हूंदो आहे। सो हुन में असां छा लिखंदासीं, हिकिड़ो अदद जेकॾहिं हूंदो एक्स त ॿियो अदद छा हूंदो, एक्स खां 2 वधीक हूंदो। ठीकु आहे। उनजो हिते असां इज़ ॾिठो त हीअ असांजो जेको आहे कीवर्ड जेको अलॻि थो करे हिन साइड खे ऐं हिन साइड खे। सो इहो थींदो 16। हीअ असांजी इक्वेशन ठही वई। हिन में असांखे चए थो सॉल्व द फॉलोइंग इक्वेशंस। ही इक्वेशन असांखे सॉल्व करणियूं आहिनि, यानी मसावातूं हल करणियूं आहिनि। सो इहो असांखे ख़बर आहे त सवलो तरीक़ो कहिड़ो आहे। असां अददनि खे खाॿे पासे खणी वेंदा आहियूं। असां हिनखे असां कयूं था पहिरें असां हिन में सभिनी खां पहिरीं असां जेको आहे हुनखे 3 खे हेॾे खणी वेंदासीं, उहो थींदो +3 थींदो। उन खां पोइ असां हिन 5 खे हेॾे कंदासीं त इहो 1/5 थींदो। यानी असां छा थींदो, पहिरियों स्टेप असांजो थींदो 5x इज़ इक्वल टू 18 + 3। उन खां पोइ थींदो x इज़ इक्वल टू 18 + 3/5। हाणे हिनखे तव्हां वधीक सादी सूरत में पाण आणे सघो था। हिकिड़ो ॿियो असां कयूं था, आख़िरी सवाल जेको आहे हिनखे कयूं था। इहो चए थो त हाफ q इज़ इक्वल टू 3। हिन में जेकॾहिं असां ॿिन्ही हिसनि खे 2 सां ज़रब कयूं त असां छा करे सघूं था, जो ही असांजो कटिजी वेंदो ॿिए 2 सां, त असांजो जवाबु अची वेंदो सिधो q इज़ इक्वल टू 6। A pole x meters long is broken into 2 parts. One part is 3 meters long and other part is 2x minus 7 meters long. Find the original length of the pole.
हिकु x मीटर डिघो थंभ ॿिनि हिसनि में भॼी पियो। हिकु 103 मीटर डिघो आहे ऐं ॿियो हिसो 2x-17 मीटर डिघो आहे। थंभ जी असुलु रेघ मालूम कयो। हाणे असां छा कंदासीं त थंभ जी असुलु रेघ जेका हूंदी उहा छा हूंदी, हिकु हिसे ऐं ॿिए हिसे जो जोड़ हूंदी। यानी असां ॾिसंदासीं त हिकु हिसो कहिड़ो आहे, one part is 3 meters and other part is 2x-7 meters। हाणे इन्हनि ॿिन्ही खे असां जोड़ कंदासीं। सो उनखे जॾहिं जोड़ कंदासीं त असांजो थींदो, पहिरियों हिसो थींदो 3 meters ऐं ॿियो असांजो हिसो थींदो 2x-17 meters। ऐं उहो छाजे बराबरि आहे, जो असुलु जेको आहे उहो x मीटर हो, उहो थींदो x जे बराबरि। हाणे हिन इक्वेशन खे असांखे सॉल्व करिणो आहे। उनखे सॉल्व करण लाइ असां छा कंदासीं, जो हिन एक्स खे हेॾे खणी वञिणो पवंदो, उहा माइनस थी वेंदी, ऐं हिन खे जेको आहे हेॾे खणी वञिणो पवंदो, हीअ थींदो +17 थी वेंदो, ऐं हीअ असांजो होॾे वेंदो त -3 थी वेंदो। सो असां वटि छा रहंदो, हिते ईंदो 2x ऐं हीअ x जेको आहे उहो -x थी वेंदो, हिते -x इज़ इक्वल टू 17 थियो +17 -3 सही। हाणे हिन मां असांखे 2x मां x जॾहिं कयोसीं कट त बाक़ी बचंदो हिकिड़ो x, ऐं 17 मां 3 जेकॾहिं माइनस थिया त असांजो बचंदो 14। सो असांजो जवाबु अची वियो 14। हाणे असां करे ॾिसूं त असांजो जवाबु जेको आहे उहो सही आहे या न। सो 14 मां जेकॾहिं असां हिकिड़ो हिसो कटियूं त पहिरियों हिसो छा थींदो, असांजो 3 मीटर आहे न, असांजो पहिरियों हिसो आहे 3 मीटर, फर्स्ट पार्ट जेको आहे उहो आहे 3 मीटर, त बाक़ी जेको बचंदो असांजो उहो बचंदो 11 मीटर। हाणे असांखे ख़बर आहे त हीअ 11 मीटर जेको आहे उहो हुअणु खपे 2x-17। हाणे x असांखे ख़बर आहे 2, x इज़ इक्वल टू 14 -17, इहो केतिरो थींदो, इहो थींदो 28 -17 बराबरि 11। सो ही ॿई बराबरि आहिनि, उनजे करे असांजो सुवाल जो जवाबु सही आहे। If a number is tripled and result is increased by 5, we get 44. Find the number. हाणे इक्वेशन लिखणी आहे। इक्वेशन में असांखे ही जेको आहे कीवर्ड आहे we get, ठीकु आहे। उनजे करे असांखे ख़बर आहे त हीअ असांजो लेफ्ट साइड आहे, हीअ असांजो राइट हैंड साइड आहे। इक्वेशन असांखे ठाहिणी आहे, अ नंबर ट्रिपल्ड 3 सां ज़र्ब थियो, रिज़ल्ट इज़ इंक्रीज़ड बाय 5, उहो बराबरि थींदो 44 जे। हाणे हीअ इक्वेशन तव्हां पाण सॉल्व करे सघो था। उन खां पोइ असां अॻिए सवाल ते था अचूं। अॻियो सवाल चए थो ट्वाइस अ नंबर एडेड टू हाफ ऑफ इट सेल्फ इक्वल्स 20, फाइंड द नंबर। हाणे असांखे हिते जेको आहे असांखे कीवर्ड इक्वल्स मिली वियो, हीअ असांजी राइट हैंड साइड, हीअ असांजी लेफ्ट हैंड साइड। उन खां पोइ असां लिखंदा वेंदासीं ट्वाइस अ नंबर 2 ऐं नंबर x एडेड टू हाफ ऑफ इट सेल्फ प्लस x जो अधु, इहो बराबरि आहे 20 जे। इक्वेशन असांजी ठही वई। हिन इक्वेशन खे तव्हां पाण सॉल्व करे सघो था। Thrice a number decreased by 5 exceeds the number by a unit. Find the number. हिकु अदद जी टीण मां 5 घटाइण सां हासिल थींदड़ अदद असल अदद खां हिकु वॾो आहे, अदद लहो। हिन सवाल में असां ॾिसंदासीं त असांजी कट ऑफ पॉइंट कहिड़ी आहे, जंहिंमां असांखे लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड जी ख़बर पवे। सो हासिल थींदड़ अदद इहो असांजो आहे कीवर्ड। इन जे हिन पासे असांजो थींदी हिकिड़ी साइड ऐं हिन पासे थींदी ॿी साइड, लेफ्ट हैंड साइड राइट हैंड साइड असांजी थींदी। सो अहिड़ी तरह असां हाणे लिखूं था हिकु अदद, अदद खे असां छा लिखंदा आहियूं एक्स, उन जी टीण यानी थ्राइस, 3 सां ज़र्ब थियो, उन मां डिक्रीज़ माना कट, केतिरो 5 कट करिणो आहे। उन खां पोइ छा थो चए, हीअ असांजी ॿी साइड आहे, एक्सीड्स द नंबर बाय यूनिट यानी असल अदद खां हिकु वॾो, इहो असांजी ॿी साइड आहे। यानी असल अदद असांजो छा हो एक्स, ऐं उन खां हिकु वॾो यानी वॾो मतिलबु प्लस ऐं हिकु। हीअ असांजी इक्वेशन ठही वई। इन इक्वेशन खे हाणे असां सॉल्व कंदासीं। सॉल्व करण लाइ असां हिन एक्स खे ॾेखणी वेंदासीं, उहो थींदो -x, ऐं
हिन खे असां हेॾे खणी वेंदासीं, उहो थी वेंदो असांजो +5 ऐं असांखे मिलंदो 3x minus x is equal to 1 plus 5 यानी 2x 3 मां 1 वियो त 2 बचंदो न, ऐं हिते थींदो 6 यानी x is equal to 3. इहो असांजो आंसर थी वियो। हिनखे असां हाणे चेक कंदासीं। चेक करण लाइ असांखे ख़बर आहे त असां छा कंदासीं, जो ॿई साइडूं अलॻि करे ॾिसंदासीं। हाणे हिकु अदद जी टीण कंदासीं, उनखे मां 5 घटाईंदासीं, यानी अदद असांखे ख़बर अथव 3, उनखे कंदासीं टीण, उहो थींदो असांजो 9, उन खां पोइ उन मां 5 घटाईंदासीं त असांजो छा बचंदो, 9 मां 5 विया, बाक़ी बचा 4। हाणे उनखे छा करिणो आहे, जो इहो ॾिसणो आहे त हिकु इहो असल अदद खां हिकु वधीक आहे या न। असल अदद असांजो छा आहे 3, 3 ऐं 4 में केतिरो तफ़ावत आहे, इन्हनि ॿिन्ही में तफ़ावत आहे 1 जो। हिन जो मतिलबु त असांजो सुवाल सही हल कयल आहे। The sum of two consecutive even integers is 34. Find the smallest of them. असांखे ख़बर आहे त कंसिक्यूटिव इवन इंटीजर्स छा हूंदा आहिनि, असांखे ख़बर आहे त उन्हनि ॿिन्ही में ॿिनि जो फ़र्क़ु हूंदो आहे। असां पोइ हिकिड़े सुवाल में करे चुका आहियूं। सो असां हाणे इक्वेशन लिखी सघूं था। असांखे ख़बर आहे त उनजो कीवर्ड ही आहे, हीअ असांजी राइट हैंड साइड आहे, हीअ असांजी लेफ्ट हैंड साइड आहे, ऐं इक्वेशन थींदी सम आहे त हिकिड़ो थींदो अदद x, त ॿियो अदद थींदो x + 2, उन्हनि जो सम जेको आहे उहो 34 आहे। हाणे असां वटि हिते थी वेंदो 2x + 2 = 34। हाणे सभिनी खां पहिरीं असां हिननि ॿिनि खे हेॾे खणी वेंदासीं त उहो थींदो -2, ऐं असां वटि जेको आहे उहो थींदो 2x = 34 - 2, ऐं उहो थींदो 32। हाणे असां जेको आहे हिन ॿिनि खे हेॾे खणी वेंदासीं त उहो थींदो 1/2 थींदो, यानी असां वटि हिते बचंदो x = 1/2 × 32, 1 × 2, 1 × 2 6 × 12। सो अहिड़ी तरह असांजो बराबरि थींदो x = 16। हाणे हिकिड़ो अदद 16 आहे त ॿियो ॿधी अदद हिन खां पोइ कहिड़ो थींदो 18 ज़ाहिर आहे, 17 त ॿधी कोन्हे न। सो इहे ॿई कंसिक्यूटिव इवन इंटीजर्स आहिनि 16 ऐं 18। हाणे असां चेक कयूं त इन्हनि जो जेको आहे जोड़ 34 थिए थो या न। सो असां ॾिसंदासीं त 16 ऐं 18 इन्हनि खे जोड़ कबो, 8 6 8 थींदा 14, ऐं हिते थींदा 3 34। सो हीअ ॿई बराबरि आहिनि, जंहिं करे असांजो जवाबु सही आहे, ऐं x = 16 जेको आहे उहो असांजो आंसर आहे। ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।